करुणाकर वैद्यं अनुवाद यानातःगु म्ह्याय् नामय् बौयागु पौ चाहिँ नि सफू ब्वनागु झ्वलय् थौं 27गू च्याप्टर ब्वनेत्यना। थुकिया चाहिँ नि विषय दु फोसिल व जीर्णावशेष। थौं च्याप्टर थुकथं न्ह्याइ। आपाः दत जिं छन्त छुं मच्वयागु। उखुन्हु चिठी, झीसं न्हापायागु चिठी, पुलां पुलांगु समय लिफः स्वयेगु जक खः। फोसिल धइगु गुजः, छन्त छुं ज्ञान बीत जिं थ्व फोसिल जुइ धुंकूपिं न्यातय्गु पोस्टकार्ड छपाः नं छ्वयाहयागु खः। मसूरी नापलाःबलय् जिं मेमेगु फोसिल्सतय्गु तस्बिर छन्त क्यनागु खः। विशेष यानाः छं ताः थें च्वंपिनिगु फोसिल्स लुमनी तिनि। थौंकन्हय् दइच्वंपिं सर्प, माय्‌बिलि, गोही, कापले इत्यादि थें घुसघुस न्ह्यानावनीपिं रेप्टाइल जन्तुत खः। न्हापा न्हापायापिं घुसघुस न्ह्याइपिं जीवत थ्व हे जातयापिं खः। अय्‌नं इपिं असाध्य तःधिकः, हाकनं बिल्कुल भिन्न जुयाच्वन। छं झीसं साउथ केन्सिङटन अजायबखानाय् खनापिं साफ साफ तःधिकःपिं जन्तुत लुमनी जुइ। इपिं मध्ये छम्ह जा 30-40 फुट हाकः ताः खः। मनूया सिकं तःधिकःम्ह छगू प्रकारम्ह ब्यां नं दु, हाकनं उलि हे तःधिकःम्ह कापले नं दु। विशाल विशालपिं चिकं लापत ब्वया जुल। हाकनं इगुआनोडन धाःम्ह छम्ह जन्तु तुतिं चुयाः दनीबलय् झन्डै छम्ह चिकिचामांगु सिमा पाय् अधिकः जुइ। पुलां पुलांगु माइगु नं छं फोसिल्स खने धुंकल। ल्वहंतय् बबांलाःगु फर्न कचातय्गु चिन्ह, हाकनं हःतय्गु, टाइगर सिमायागु हःतय्गु चिन्ह नं दु। बँय् घुसुं न्ह्याःवनीपिं जन्तुत स्वयाः आपाः हे लिपा मेमल अर्थात् थः मचातय्त दुतुंकीपिं जन्तुत दयावल। झीसं खनाच्वनीपिं आपाः जन्तुतय्त झीपिं हे नं मेमल्स हे खः। न्हापा न्हापायापिं मेमल्सत थौंकन्हय्‌पिं गुलिं गुलिं मेमलत स्वयाः आपाः मपाः। अक्सर इपिं तःधिकः खः। अय्‌नं व बँय् घुसुं न्ह्याइपिं जीव थें भयंकर तःधिकः मजू। असाध्य ताताहाकःगु दन्त दुपिं किसित हाकनं तःधिकःपिं भालुत दयाच्वन। छं मनूतय्गु फोसिलयागु जीर्णावशेष खंगु दु। थुपिं व छ्यं जक आपाः जुइगुलिं अपाय्‌च्वः मज्जा मब्यू। थुपिं हे सिकं मज्जागु न्हापायापिं मनूतय्‌सं दय्‌केगु ल्वहंयागु ज्याभः हे खः। मिश्र देशयागु कब्रस्तान व ममिजतय्गु बांलाःगु तस्बिर नं क्यनातःगु खः। छं लुमनी तिनि, गुलिं गुलिं चाहिँ साप हे बांलाः। सिंहको कुतलय् मनूतय्गु ताताहाकःगु बाखं च्वयातल। थिबिस थाय् थासय् च्वंगु मिश्र देशयागु कब्रस्तानय् हंगलय् च्वयातःगु तस्बिर साप हे बांलासे च्वं। मिश्र देशय् थिबिसय् च्वंगु मन्दिर दरबारतय्गु जीर्णावशेषयागु तस्बिर नं छं खंगु दु। थुपिं ततःघःगु खम्बाय् थनातःगु विशाल भवनत खः। थिबिस सत्तिक हे मेमनियागु साप हे तःधंगु सालिक दु। च्वय् पाखेगु मिश्र देशय् च्वंगु कर्नाक धाःथाय् च्वंगु दरबारत व मन्दिरत जीर्ण जुया वनाच्वंगु तस्बिर नं दु। थ्व दुना वनाच्वंगु स्वयाः नं न्हापा न्हापायापिं मिश्र देशयापिं मनूत दकःमित ज्या गुलि प्रबल धइगु खने दु। इमिसं कालिगरीयागु ज्या बांलाक मस्यूगु जूसा थुजाःगु तःधंगु मन्दिर दरबार दय्‌के फइ मखु। झीसं पलखया लागि लिफः स्वयेगु सिधल, लिपायागु चिठी झी न्ह्यःने बढे जुयावनीगु जुल। थौंया च्याप्टर थन हे क्वचाल। थौं 28पुगु पौ ब्वना। थ्व पौ ब्वनेत्यनागुलिइ चाहिँ नि थुकिया शीर्षक आर्य जाति हिन्दुस्तानय् वल खः। आः थ्व पौ थुकथं न्ह्याइ, ब्वना न्यनादिसँ। आःतक झीसं तसकं पुलां पुलांगु बखतयागु वर्णन यानागु खः। मनूतय्‌सं गथे उन्नति यात, इमिसं छु छु यात, थ्व झीसं बिचाः याये। थ्व पुलांगु समय ब्याक्कयात इतिहास न्ह्यःयागु बखत धाइ, छाय्‌धाःसा उगु बखतयागु झीगु खास इतिहास मदु। आपाः हे अनुमान जक यायेमाः, आः झी इतिहासया सिथय् थ्यन। प्रथम हिन्दुस्तानय् छु जुल, झीसं बिचाः याये। तसकं पुलांगु समय मिश्र देशय् थें हिन्दुस्तानय् नं छुं सभ्यता दु धइगु झीसं सीके धुन। व्यापार दयाच्वन, हाकनं हिन्दुस्तानयागु मालताल जहाजय् चायाः मिश्र, मेसोपोटामिया, हाकनं मेमेगु देशय् यंकाच्वन। उगु समय हिन्दुस्तानय् च्वनाच्वंपिं मनूतय्‌त द्राविड धकाः धाइ। आः दक्षिण हिन्दुस्तानय् मद्रासपाखे च्वनाच्वंपिं मनूतय्‌त इमि हे सन्तान खः धकाः धाइ। थ्व द्राविडतय्‌त उत्तरपाखें आर्य जातितय्‌सं हमला यात। मध्य एसियाय् थ्व आर्य जाति असंख्य दयाच्वन। हाकनं अन सकसितं प्रशस्त अन्न मदयाः इपिं मेमेगु मुलुकय् फिज्यः जुयावन। बगालका बगाल जुयाच्वंपिं पर्सिया, ग्रीस, अझ पश्चिमपाखे लाःगु देशय् नं वन। काश्मीरय् च्वंगु पहाडं हाचां गयाः वःपिं बथानका बथान हिन्दुस्तानय् वल। आर्य जातित बल्लाःपिं लडाकु जाति खः। इमिसं द्रविडतय्‌त ख्याना छ्वत। हिन्दुस्तानया उत्तर पश्चिमपाखे बथानका बथान आर्य जातित वल जुइ। सायद न्हापां द्राविडतय्‌सं इमित पन जुइ, अय्‌नं झन झन आपाः वःलिसे इमित पने मफुत। ताकाल तक आर्य जातित अफगानिस्तान व पञ्जाबय् उत्तरपाखे च्वनाच्वन। अनंलि इपिं झी च्वनाच्वनागु संयुक्त प्रान्तपाखे झन झन क्वहां वल। इपिं मध्ये हिन्दुस्तानय् विन्ध्याचल पर्वतपाखे मथ्यंतले फिज्यः जुयाः वं वन। अन घनघोर जंगल दयाच्वंगुलिं पार याना वनेत इमित तसकं थाकुयाच्वन। उकिं ताकाल तक आर्य जातित विन्ध्याचल पहाडया उत्तरपाखे च्वनाच्वन। आपाःसिनं हे थ्व पहाड हाचां कयाः दक्षिणपाखे वन, अय्नं बथान बथान वने मफुत। उकिं दक्षिणपाखे विशेष यानाः द्राविडत हे च्वनाच्वन। आर्यत हिन्दुस्तानय् दुहां वःगुया वर्णन अत्यन्त बांलाः। झीगु पुलां पुलांगु संस्कृत पुस्तकं इमिगु विषयय् यक्व खँ पिहां वः। थ्व सफूत मध्ये वेद थें जूगु गुलिं गुलिं उगु समय च्वःगु जुइ। दक्वसिबय् पुलांगु ऋग्वेद खः। उकिं थुकियागु हिन्दुस्तानय् आर्यतय्सं त्याका कयातःगु भागयागु विषयय् छुं सीके फु। पुराण थें जूगु पुलां पुलांगु संस्कृत सफूत हाकनं मेमेगु वेदं आर्यत गथे फिरे जुयावन धयागु झीसं सीके फत। थ्व पुलां पुलांगु सफूतय्गु विषयय् छं आपाः स्यू खइ मखुनि, छ तःधिकः जुइबलय् आपाः सिया वइतिनि। अय्नं आः हे नं पुराणं लिकयातःगु आपाः बाखं छं सि हे स्यू। थ्व सियाः यक्व लिपा रामायणयागु तःधंगु पुस्तक पिहां वल, अनं लिपा महाभारत पिहां वल। थ्व सफुलिइ झीसं सीका कइ कि आर्यत अफगानिस्तान व पञ्जाबय् जक च्वनाच्वंबलय् इमिसं थुगु इलाकायात ब्रह्मवर्त धयातल। उगु बखतय् अफगानिस्तानयात गान्धार धकाः धाइ। महाभारतय् गान्धारी धकाः धाःम्ह छं लुमंनि ला? अफगानिस्तान अर्थात् गान्धार देशं वःम्ह जुया निंतिं अनयात गान्धारी धकाः धाःगु खः। आः अफगानिस्तान हिन्दुस्तान स्वयाः छुट्टागु देश खः। अय्नं उगु समय निगुलिं छगू हे मुलुक जुयाच्वन। गंगा व जमुना नदीयागु मैदानय् आर्यत क्वहां वसेंलि इमिसं उत्तरी हिन्दुस्तान ब्याक्कयात आर्यावर्त धकाः धाल। आदिकालयापिं मेमेपिं मनूत थें तुं इपिं नं नदीयागु किनार किनारय् शहर दय्काः बस्ती यानाच्वन। काशी अर्थात् बनारस, प्रयाग मेगु आपालं शहरत नदीया किनारय् दय्कातःगु दु। थौंया च्याप्टर क्वचाल। थौं चाहिँ नि 29 च्याप्टर ब्वनेत्यना। 29 च्याप्टरया शीर्षक दु, हिन्दुस्तानयापिं आर्यपिं गथे च्वंपिं खः। थ्व च्याप्टर थुकथं न्ह्याइ। आर्य जातित हिन्दुस्तानय् वःगु 5000 6000 सायद उलि नं मयात जुइमाः। खला इपिं ब्याक्कं छबथां जुयाः वःगु मखु। फौज का फौज, बथान का बथान, जहान का जहान यानाः सलंसः वर्ष तक वयाच्वन जुइमाः। इमिगु सामानत गाडाय् तयाः वा पशुतय् म्हय् क्वबिकाः इपिं ताःहाकःगु झ्वः झ्वः यानाः वयाच्वंगु छं कल्पना या। थौंकन्हय् वइपिं देश पर्यटक थें इपिं वःगु मखु। इमित लिहां वनेगु धइगु नं दुगु मखु। कि त परन्तु च्वनेत, कि त लडन्त यानाः सिनावनेत इपिं वल। जिं धाये धुन, आपाः हे उत्तर पश्चिमपाखेगु पहाड पार यानाः वल। अय्नं सायद गुलिं गुलिं पर्सियान खाडीपाखें समुद्रयागु लँ नं वल। हाकनं इमिगु चिचिग्वःगु जहाजय् च्वनाः सिन्धु नदी निथां वल। थ्व आर्य जातित गुज्याःपिं जुयाच्वन। इमिसं च्वयातःगु पुस्तकं झीसं इमिगु विषयय् आपाः हे खँ सीके फु। थ्व सफूत मध्ये वेद थें ज्याःगु गुलिं गुलिं संसारभरय् नं सायद दक्वसिबय् पुलांगु पुस्तक जुयाच्वन। सायद न्हापां थुपिं थ्व च्वःगु खइ मखु। थुपिं मुनं हे कण्ठाग्रस्त यानाः मेपिन्त कनाः न्यंकातःगु जुइ। इपिं थुज्याःगु बांलाःगु संस्कृतं च्वयातल कि छं प्रायः इपिं गीतया रूपय् हाले ज्यू। आः हे नं सः बांलाःम्ह संस्कृत थूम्ह मनुखं थ्व वेद पाठ यानाच्वंगु न्यनेगु हे आनन्द वः। हिन्दूतय्सं वेदयात साप हे पवित्रगु ग्रन्थ धकाः मानय् यानातल। अय्नं वेदया अर्थ छु? थ्वया अर्थ ज्ञान खः। हाकनं उगु समययापिं ऋषिमुनिपिन्सं मुंकातःगु ज्ञान थ्व वेद सफुलिइ च्वयातल। उगु बखतय् रेल, टेलिग्राफ, सिनेमा दुगु मखु। अय्नं थुकिया अर्थ इपिं अज्ञानी धइगु मखु। गुलिगुलिसिनं बिचाः याइ कि थौंपिं न्ह्याम्ह हे बुद्धिमान मनू स्वयाः नं न्हापायापिं हे बुद्धिमान खः। अय्नं इपिं बुद्धिमान जूसां मजूसां इमिसं आश्चर्यगु सफूत च्वया थकल, गुगु जा थौं तक नं तसकं मान यानातल तिनि। न्हापायापिं मनूत गुलि तःधंपिं खः धइगु थुकिं प्रमाण याः। जिं धाये धुन, थ्व वेदत न्हापां च्वःगु मखु, इमिसं लुमंका तयेगु म्हुतुं म्हुतुं पुस्तौं पुस्ता तक प्रचलित जुयाच्वनाच्वन। उगु बखतय् इमिके लुमंकेगु नं गजबगु शक्ति दु जुइमाः। किताब छगुलिं कण्ठ याये फुपिं झीपिं मध्ये ग्वःम्ह दु? वेद च्वःगु समययात वैदिक समय धकाः धाइ। न्हापांयागु वेद ऋग्वेद खः। थुकी न्हापा न्हापायापिं आर्य जातितय्गुसं हालीगु भजन व म्ये हे भरे जुयाच्वंगु खः। इपिं हर्ष व स्फूर्ति दुपिं, दिक्क व दुःख मचाइपिं खुब आनन्दित मनूत जुइमाः। इपिं हर्ष जुइबलय् इमिसं अत्यन्त बांलाःगु म्ये च्यनाः थःम्हं पुजा यानातइपिं द्यःतय्गु नामय् हालातल। इमि थःगु हाकनं थःगु जातीय अपमान नं खुब दु। आर्यया अर्थ छम्ह भद्र पुरुष अर्थात् उच्च दर्जाया मनू खः। हाकनं इमि स्वतन्त्रता धइगु अत्यन्त हे प्रिय। थ्व साहस धइगु द हे मदुपिं, स्वतन्त्र तंगु नं मचाःपिं हिन्दुस्तानीयापिं थें ज्याःपिं मखु इपिं। न्हापा न्हापायापिं आर्यतय्त अनादर वा गुलामी धइगु सिबय् नं मृत्यु हे प्रिय। इपिं तसकं चतुरपिं लडाकुत खः। हाकनं इमिसं विज्ञान नं भतिभति स्यू, कृषि विषयय् आपाः हे ज्ञान दुपिं खः। स्वभावं इमिसं कृषियात आपाः महत्त्व बिल, उकिं इमिसं कृषियात मदत बीगु न्ह्यागुं नं आदर यात। ततःधंगु खुसिं इमित जलदान बियातल, उकिं इमिसं प्रेम यानाः इमित तःधंम्ह पासापिं हितैषी सम्झे यानातल। कृषियागु ज्याय् हाकनं दैनिक जिन्दगीसं सा, द्वहंनं इमित खुब हे मदत बिल। कारण सां दुरु बियातल, गुगु जा अनमोल सम्झे जुयाच्वन। उकिं विशेष यानाः इमिसं थ्व पशुतय्त बिचाः यानातल, हाकनं इमिगु हे मि चिनाः प्रशंसा यानातल। लिपा लिपा मनूतय्सं साइत बिचाः याःगु कारण ल्वःमंकाः साइत पुजा याना हल। थथे यानाः सुइत नं छु लाभ जुइगु थें? आर्य जाततय्के थःपिनिगु अभिमान निक्कै दुगुलिं हिन्दुस्तानीपिं मेमेपिं बासिन्दातय्से छ्यासमिस जुइ धकाः ग्याः। उकिं इमिसं थ्व मिसावत जुइगुपाखें बचय् यायेत ऐन कानून दय्काबिल। उकिं आर्यतय्सं मेपिं ब्याहा याये मजिल। लिपा लिपा थ्व हे थौंकन्हय् धयातःगु जातीय प्रथा जुयाः पिहां वल। आः निश्चय नं थ्व चलन छखे हे हिसि मदुगु जुइ धुंकल। गुलिं गुलिं मनूत मेपिन्त थी धकाः व मेपिं नापलाये माली धकाः ग्याः। भाग्यं हे थ्व चलन आः झन झन कम जुया वइच्वन। थ्व च्याप्टर थन हे क्वचाल। न्यंमि पासापिं, झीसं पण्डित जवाहरलाल नेहरुं थः 10 दँ दुम्ह म्ह्याय् इन्दिरा नेहरुयात पौया रूपय् च्वयातःगु पृथ्वी बारे थीथी विषयया पौ ब्वनाच्वनागु जुल। नेहरुं च्वयातःगु तःप्वंमछि पौ मध्ये 31 पौ मुंकाः च्वयातःगु थ्व सफू ब्वनागु छिसं नं स्यूगु हे जुल। सन् 1929 सालय् च्वयातःगु थ्व पौ यक्व भाषां अनुवाद जुयाः पिहां वये धुंकल। थ्व हे चाहिँ अनुवाद जुयाः पिहां वयेगु क्रमय् नेपाल भाषां नं करुणाकर वैद्यं चाहिँ भाय् हिलाः पिकयातःगु जुल। करुणाकर वैद्य भाषा जवाः धर्मादित्य धर्माचार्यया काय्‌चा खः। वय्‌कःपिं परापूर्वकालंनिसें राजवैद्य जुयाः ज्या यानाच्वंपिं खः। वय्‌कःपिनि कुल यलय् नांजाःगु च्यासः त्वाः लिक्क च्वंगु चिकं बैली खः। करुणाकर वैद्य छम्ह बीएससी डीप सेरामिक्सया विद्यार्थी नाप प्राध्यापक नं खः। नाप वय्‌कःया छगू मेगु विशेषता धइगु नेपाःया चाहिँ नि लोक बाखं कलेक्सन यानाः पिकायेगु खः। वय्‌कलं चाहिँ नि नेपाल भाषाया नाप नेपाल अधिराज्यया चाहिँ नि लोक बाखंत कलेक्सन यानाः थीथी सफू पिकयातःगु दु। करुणाकर वैद्यं सम्पादन यानाः पिकयातःगु म्ह्याय् नामय् बौयागु पौ सफू 2014 सालय् श्री मानदास सुगतदासं पिकयातःगु खः। मानदास तुलाधर कवि केशरी चित्तधर हृदयया थः हे पाजु खः। थ्व पृथ्वी बारे थ्व सफुतिइ झीसं यक्व खँ सीके खन। थौं सफूया दक्वसिबय् लिपांगु च्याप्टर ब्वनेत्यना। थौंया च्याप्टरया चाहिँ नि शीर्षक दु रामायण व महाभारत। न्यनादिसँ थौंया दक्वसिबय् लिपांगु च्याप्टर। हिन्दुस्तानय् वेद च्वःगु वैदिक काल लिपा काव्ययागु समय वल। थ्वयात काव्ययागु समय धाइ, कारण उगु बखतय् हे ततःधंपिं वीर पुरुषपिनिगु बाखं ताःहाकःगु पद्यया रूपय् च्वयातःगु, अर्थात् काव्य धाइगु निगू ततःधंगु काव्ययागु रचना जुल। थ्व निगू ग्रन्थयात रामायण व महाभारत धाइगु छं सि हे स्यू। काव्ययागु बखतय् आर्य जातित तमाम उत्तरी हिन्दुस्तानय् विन्ध्याचल पर्वत तक फैले जुयावने धुंकल। जिं धाये धुन, थ्व प्रदेश ब्याक्कयात आर्यावर्त धकाः धाइ। थौंकन्हय् संयुक्त प्रान्त युपी धाइगु, उगु बखतय् मध्य देश अर्थात् दथुइ च्वंगु देश धयातल। बंगालयात बंग धाइ। आः छं न्यने यइगु छगू मज्जागु खँ छगू दु। छं हिन्दुस्तानयागु नक्सा स्वयाः हिमाचल व विन्ध्य पर्वतया बिचय् च्वंगु आर्यावर्तयात मतिइ तयाः स्वल धाःसा छं थ्वयागु आकार नकतिनिगु चन्द्रमायागु आकारय् खनी। उकिं आर्यावर्तयात चन्द्रमायागु देश नं धाइ। इन्दुया अर्थ चन्द्रमा खः, उकिं आर्यावर्तयात इन्दु देश धाइ। आर्यतय्त चन्द्रमायागु आकार खुब यः। इमिसं चन्द्रमायागु आकारयात विशेष पवित्र धकाः धयातइ। बनारस थें इमिगु ततःधंगु आपाः शहरत चन्द्राकार जुयाच्वन। छं स्यू ला मस्यू ला, इलाहाबाद नं गंगाजि नं चन्द्रमाया आकार जुयाच्वन। छं सि हे स्यू, रामायणय् राम सीतायागु हाकनं आः सिलोन धयातःगु लंका देशया जुजु रावण नाप इपिं युद्ध याःगु वर्णन दु। न्हापां थ्व बाखं वाल्मीकिं संस्कृत भाषां च्वःगु खः, लिपा व हे बाखं आपाः हे भाषां च्वत। दक्वसिबय् नं प्रसिद्धगु रामचरितमानस धाःगु तुलसीदासं हिन्दीं च्वःगु खः। रामायणय् झीत कनातल कि दक्षिण हिन्दुस्तानयापिं माकःतय्सं रामचन्द्रयात ग्वाहालि यात। हाकनं हनुमान माकःतय् तःधंम्ह वीर खः। थ्व रामायण दक्षिणयापिं मनूतय् नायःम्ह रावण नाप आर्य जातितय् युद्ध जूगु बाखं जुइफु। सायद माकःत धाःपिं दक्षिण हिन्दुस्तानय् च्वंपिं हाकुसे हाकुसे च्वंपिं मनूत जुइफु। रामायणय् अत्यन्त बबांलाःगु किस्सा दु। अय्नं आः जिं थुमिगु बारे वर्णन याये मखुत, थ्व छं हे ब्वना स्व। रामायणया यक्व लिपा तिनि महाभारत वल। थ्व झन तःधंगु ग्रन्थ खः। थुकिं आर्य जाति व द्राविड जातितय् जूगु युद्धया वर्णन मखु कि, आर्य जातितय् हे युद्ध जूगुया वर्णन यानातल। अय्नं युद्ध जूगु खँ अलग हे, थ्व छगू तःधंगु हे बिचाः क्यनातःगु अत्यन्त बांलाःगु बाखं दुगु गजबगु सफू खः। सकसिबय् नं तःधंगु खँ थुकी भगवत गीता धाःगु पद्यरत्न छगू दुगुलिं झीत प्रिय जुयाच्वन। 4000 वर्ष न्हापा हिन्दुस्तानय् च्वंगु पुस्तकत थुपिं जुयाच्वन। थ्व च्वःपिं महान पुरुष बाहेक मेपिं सु जुइ फइ? हाकनं इपिं च्वःगु आपाः हे दये धुंकूसां इपिं हिन्दुस्तान हे दं हे दनि। थःगु तकं हाकनं प्रत्येक मचातय्सं थ्व ब्वनाच्वन। तःधिकःपिं छम्ह छम्हय्सिके थुकिया प्रभाव दु। सफूया दक्व ब्याक्क च्याप्टर थन हे क्वचाल। सफूया दक्व च्याप्टर मन तयाः न्यनादीगुलिं छिकपिं सकसितं सुभाय् दु। थ्व सफूया बारे जिगु चाहिँ नि वाचन छिकपिन्त गथे ताल, थुकिया विषयवस्तु छिकपिन्त गथे ताल, थुकिया विषय छिकपिन्सं छुं चाहिँ नि कमेन्ट यानादिल धकाः धाःसा जितः लिपाया पालय् चाहिँ नि छु गय् ब्वनेगु धइगु चाहिँ नि न्ह्याः वनेत मार्गदर्शन जुइ। थ्व हे चाहिँ नि जिं आशा याना छिकपिनिगु कमेन्ट चाहिँ नि ख्वाः स्वयाच्वना, लँ स्वयाच्वना। दक्वसिबय् लिपा छिकपिं सकसित ज्वजलपा व सुभाय् दु। छिकपिनि जीमा भिनेमा, सुख शान्ति जुइमा।